अस्सलाम वालेकुम दोस्तों। सुठी नौकरी हर नौजवान जो एक वॾो ख्वाब होंदो आहे, पर ये ख्वाब कंहिं जादूअ सां पूरो न थींदो। सुठी नौकरी हासिल करण लाइ अगर अवां हिन वीडियो में ॾिनल टिप्स ते अमल कंदव त यकीन रखो अवां इंटरव्यू में कामयाब थी वेंदव। ईअं अवां खे हिक सुठी नौकरी मिली वेंदी। इन लाइ अवां खे कुछ फॉर्मल ऐं कुछ इनफॉर्मल स्टेप्स खणणा पवंदा। ईंदड़ नौकरी जे इंटरव्यू में अगर हिननि ॻाल्हियुनि जो ध्यानु रखो था त अवां खे कामयाबी ज़रूर मिली सघे थी। सब खां पहिरियां पाण खे उन्हनि सवालनि लाइ तयारु रखो जेके अवां खां इंटरव्यू वठण वारो करे सघे थो। इन सां गॾु अवां खे इहा बि ख़बर हुजणु घुरिजे त तव्हां खे इन सवाल जो छा मुनासिब जवाबु ॾियणो आहे। हालांकि तमामु इंटरव्यू काफ़ी हद ताईं मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि, पर इन्हनि में कुझु हिक जहिड़ाई बि हूंदी आहे ऐं ज़्यादातर कुझु हिन क़िस्म जा सवाल कया वेंदा आहिनि। छा अवां असांखे पंहिंजे बारे में कुझु ॿुधाईंदव? हिन सवाल में इंटरव्यू वठण वारो अवां जे ज़ाती दिलचस्पियूं, मसरूफ़ियात वग़ैरह ॼाणणु न चाहींदो आहे, बल्कि इहो मालूम करणु चाहींदो आहे त तव्हां में कहिड़ियूं ख़ूबियूं आहिनि जेके उन जे इदारे लाइ फ़ाइदेमंद थी सघनि थियूं ऐं अवां जी सीवीअ ते उन जो इज़हार मुश्किल आहे। अगरि इंटरव्यू वठण वारो अवां खां सवाल करे त तव्हां जूं स्ट्रेंथ्स कहिड़ियूं आहिनि, त इन जो मतिलबु थी सघे थो त हू अवां खां उन ख़ूबियुनि जूं बहितरीन मिसालूं ॿुधणु चाहे थो जिन ख़ूबियुनि जो ज़िक्र अवां पंहिंजी सीवीअ में करे आया आहियो। ऐं हा, अगर अवां खां इहो पुछी वेहे त अवां में कहिड़ियूं कमज़ोरियूं आहिनि त परेशान न थियो। इन जो मतिलबु दरअसल इहो आहे त हू अवां जूं खूबियूं ॼाणणु चाहे थो, छो त उनखे अवां जे ख़ामियुनि में काई दिलचस्पी नाहे। इन करे इन सवाल जो जवाबु थोरो सोचे सम्झे ॾियणो पवंदो। हा, इहो थी सघे थो त तव्हां गुज़िरियल चैलेंजिस जो ज़िक्र करे उनखे ॿुधायो त तव्हां उन्हनि ते कीअं कंट्रोल कयो। ईअं अवां जे बारे में उनखे वधीक हक़ीक़ी मालूमात मिली वेंदी ऐं उन ते अवां जो वधीक मुस्बत तासुरु पवंदो, छो त कोई बि परफेक्ट त नाहे हूंदो। अवां पाण खे जेतिरो मुतवक़ा सवालनि लाइ वधीक तयारु कंदव, अवां जे अंदरि इंटरव्यू ॾियण जो एतमाद ओतिरो ई वधी वेंदो। इंटरव्यू जी तयारीअ जो ॿियो मरहलो आहे कंपनीअ ते रिसर्च। इंटरव्यू वठण वारे खे एतिरी दिलचस्पी अवां जे ख़ूबियुनि ऐं ख़ामियुनि सां नाहे हूंदी जेतिरो हू ॼाणणु चाहींदो आहे त तव्हां हुन जी कंपनी जे ज़रूरतुनि खे केतिरो ॼाणो था। इन करे अवां पंहिंजे इंटरव्यू खां पहिरियां उन कंपनीअ जे बारे में रिसर्च कई आहे त अवां सां इंटरव्यू वठण वारे जी दिलचस्पी वधी वेंदी ऐं अवां बाक़ाइदा इंटरव्यू ॾियण लाइ पुरइतमाद ऐं क़ाबिल थी वेंदव। कंपनीअ जी रिसर्च में सभ खां पहिरियां उन जे टीम मेंबर्स जे बारे में ॼाण हासिल कयो। ॾिसो त उन कंपनी में कहिड़े क़िस्म जा माण्हू कमु करे रहिया आहिनि, कहिड़े डिपार्टमेंट में कहिड़ी अहलियत ऐं महारत रखण वारा मुलाज़िम आहिनि। ईअं अवां खे पहिरियों खां अंदाज़ो हूंदो त अवां जो वास्तो कहिड़नि सां पवंदो ऐं अवां इंटरव्यू वठण वारे खे क़ाइल करे सघंदव त तव्हां उन जी कंपनीअ खे सुठी तरह ॼाणो था। कंपनी जी तारीख़ ॼाणण बि ज़रूरी आहे, यानी कंपनी कॾहिं ठही, कहिड़ियूं प्रोडक्ट्स आहिनि, कहिड़ियूं कामयाबियूं आहिनि ऐं कहिड़े फ़र्द जो किरदारु सभ खां नुमाया आहे। ईअं अवां खे अंदाज़ो थी वेंदो त हिन कंपनी जूं तरजीहात छा आहिनि ऐं हिते कहिड़े क़िस्म जे माण्हुनि जी अहमियत वधीक आहे। पंहिंजे इंटरव्यू वठण वारे खे इहो बांवर करायो त तव्हां जेको कुझु कंदा आहियो या करे सघो था उन में कमिटेड आहियो। इंटरव्यू वठण वारे सां अगरि उन जे कंपनी जे बारे में या स्टॉक, लाहा चाड़ा, ख़तरा ऐं मुतवक़ा मार्केट जे बारे में ॻाल्हायो वञे त उनखे वधीक ख़ुशी थींदी आहे। इंटरव्यू में कामयाबीअ लाइ अवां खे बि ईअं करणु घुरिजे, पर इन लाइ अवां खे कंपनी जे बारे में गहरी ऐं संजीदा रिसर्च करणी पवंदी। छा अवां इन लाइ तयारु आहियो? अगरि तयारु न आहियो त इन नौकिरी जी उमेद बि न रखिजो। इहो बि तलाश कयो त हीअ कंपनी हिन वक़्तु कहिड़नि मसइलनि में वरितल आहे ऐं उन्हनि मसइलनि खे मुंहुं ॾियण लाइ कहिड़ा क़दम खयां विया आहिनि ऐं उन खां पोइ इहो गौर कयो त अवां कीअं पंहिंजी स्ट्रेंथ ऐं स्किल्स सां हिन कंपनी जी मदद करे सघो था। अवां जे ज़हन में उन मसइलनि जे हल जूं जेके बि सलाहूं आहिनि उहे इंटरव्यू वठण वारे खे ॿुधायो। हर प्रोडक्ट खपाए सघिजे थी, ईअं ई हर मसइले खे बि हल करे सघिजे थो। त पोइ ईअं चवणु घुरिजे त तव्हां खे अहिड़ी कंपनी तलाश करणु घुरिजे जंहिंजा कुझु मसइला हुजनि ऐं अवां पंहिंजी क़ाबिलियत जे बुनियाद ते उहे मसइला हल करण जा ख़्वाहिशमंद हुजो। अगरि अवां ईअं करे वरितो त यकीन रखो ऐं अवां खे गारंटी ॾियूं था त अवां खे उहा नौकिरी ज़रूरु मिलंदी। इहा उहा सभ खां वॾी ताक़त आहे जेका अवां वटि मौजूदु आहे, जंहिंसां अवां पंहिंजे मनपसंदि इदारे में सुठी नौकिरी हासिल करे सघो था। अगरि अवां वटि उन कंपनी जी उहा मालूमात जिन जो ज़िक्र करे आया आहियूं हूंदी त इंटरव्यू वठण वारे ते तव्हां गहरा असर छॾींदव। इंटरव्यू जे तयारीअ जो हिकु सुठो तरीक़ो इहो बि आहे त पंहिंजे वेझे दोस्त खे हथु कयो ऐं हुनखे चओ त हू अवां जो मॉक इंटरव्यू करे। इन दौरान हू अवां जे चहिरे जा तासरात बि नोट करे ऐं अवां खे ॿुधाए। ईअं अवां पंहिंजे इंटरव्यू जी रिहर्सल कंदव ऐं अवां जो स्ट्रेस घटि थींदो। अगर अवां पंहिंजे दोस्त जे कंहिं सवाल जो जवाब ॾियण में दिक़त महसूस कंदव त तव्हां खे इहा ख़बर पइजी वेंदी त किथे किथे अवां जी ॼाण में घटिताई आहे
ऐं अवां हुनखे पहिरियों बहितर करण जे क़ाबिल हूंदव। आख़िर में सभ खां आम ॻाल्हि, ही सभु ॻाल्हियूं तॾहिं अव्हांखे सुठी नौकिरी ॾियण में मददगार साबित थींदियूं जॾहिं अव्हां उन्हनि ते अमल कंदव। कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईंदो तव्हां नौकिरीअ जे इंटरव्यू जी तयारी कीअं कंदा आहियो। पंहिंजो वधि खां वधि ख़्यालु रखंदा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।